સુરત મહાનગરપાલિકા સંચાલિત પ્રાથમિક શિક્ષણ સમિતિની પાંડેસરા ખાતે આવેલી શાળાના શિક્ષકને વગર નોટિસે હાકી કાઢવામાં આવતા વિદ્યાર્થીઓએ રોષ વ્યક્ત કર્યો હતો અને શિક્ષકને પરત લેવાની માંગ સાથે હોબાળો મચાવ્યો હતો સુરત મહાનગરપાલિકા સંચાલિત નગર પ્રાથમિક શિક્ષણ સમિતિની પાંડેસરા ખાતેના નાગસેન નગરમાં શાળા આવેલી છે જે શાળામાં ગુરુવારે સવારે વિદ્યાર્થીઓએ હોબાળો મચાવ્યો હતો વાત એમ કે શાળાના શિક્ષકને કોઈ પણ જાતની નોટિસ આપ્યા વિના આજ હાંકી કાઢો આવ્યા હોવાના આક્ષેપ સાથે વિદ્યાર્થીઓ હોબાળ મચાવ્યો હતો અને વિદ્યાર્થીએ ભેગા મળી રોષ વ્યક્ત કરી શિક્ષકને તાત્કાલિક પરત ફરજ લેવામાં આવે તેવી માંગ કરી હતી નમસ્કાર મેરા નામે લીલેશ કુમાર શેઠી મેં સુમન હાઈસ્કૂલ પંદરા ઓડિયા માધ્યમ મેં પઢતા હું મેં દસમી ક્લાસ કા છાત્ર હું આજ હમર યા સ્કૂલ કા એક અચ્છે ટીચર એસ ટીચર કો નિકાલા ગયા હે उनका प्लानिंग करके जब हम हमारे सर का हमारे सर का कोई गलती नहीं है हमारे सर को निमोनिया जैसी इतनी बड़ी बीमारी हुई थी सर हमारे बात भी नहीं कर पाते थे ढंग से हम कहीं पढ़ाएंगे और सर दस दिन के लिए छुट्टी लिए थे और स्कूल से स्कूल से, स्कूल, से स्कूल नहीं आए थे तो हमारे स्कूल में दो दो आर्ट्स टीचर रहकर भी हमारे को नहीं पढ़ा हमको हमें आधा दिन पढ़ाया गया और मैम ने प्रिंसिपल मैम ने दूसरे टीचर को बुलाया एक और मैम को बुलाया पर वो भी कितनी अच्छा नहीं पढ़ा रहे हाँ और वो सही वो सही से पढ़ा नहीं पाए तो वो चले गए दूसरा मैम भी आए वो ढंग से नहीं पढ़ा तो वो भी चले गए फिर फिर एक रत्नाकर सर आए हैं जो जो अभी हमको पढ़ा रहे हैं वो हम हमको अभी पढ़ा रहे पर हम उन हम पढ़ हम पढ़ रहे हैं ना हम हमारा मैनेजमेंट नहीं हो रहा है सही से समझ में आ रहा है एक्स्ट्रा कोई नहीं पढ़ाते सर हाँ जैसे हमको विभुदी सर हमें बहुत अच्छे से पढ़ाते हैं हम पाँच साल से इधर रहे हैं और उनका एक्सपीरियंस भी है हम हम इधर से दो साल से पढ़ रहे हैं और सर हमारा नाइन्थ से पेपर चेक चेक कर रहे थे और सर ने हमको समझाया और हमने भी सर को समझाए अगर सर अगर सर स्कूल से निकल गए तो हम इधर क्या करेंगे अगर सर निकल जाएंगे तो हम भी निकल जाएंगे एल लेकर हम इधर नहीं पढ़ेंगे अरे विभूति सर पाँच साल से पढ़ाते हैं इधर और ऐसा कभी भी नहीं हुआ है जैसे ये बीमारी जो आई है ना पहली बार हुआ है और ये कोई भी स्कूल का रूल नहीं है कि, कि कोई चार टीचर चार का पे हुई है अभी एक सौ दो एक सौ सॉरी एक सौ बीस एक सौ क्या मांग रही है विभूति सर को बुलाया था विभूति सर जब तक नहीं आते हम लोग इधर से हटेंगे ही नहीं ही नहीं जब जितने दिन हो जाए हटेंगे ही नहीं और ऐसा कोई भी स्कूल का रूल नहीं है कि कोई भी टीचर का तबीयत ख़राब हो जाए तो उसको स्कूल से निकाल देंगे સુરતના શિક્ષક માટે વિદ્યાર્થીઓ મેદાન આવ્યા હોય તેવા જૂજ કિસ્સાઓ સામે આવે છે તે શિક્ષક વિદ્યાર્થીઓ સાથે સારું વર્તન કરતા હશે તો જ વિદ્યાર્થીઓએ શિક્ષકના સમર્થન માટે હોબાળો મચાવ્યો તેવી ચર્ચા જોવા મળી હતી અઝર ખુરશી સાથે પ્રકાશવાળા